नमस्कार। हम बानी शैलेश राज यादव और आज एगो बहुत महत्वपूर्ण इंटरव्यू ले जाता नहीं। हम नारदी विद्या के एगो मशहूर गायक व्यास जरा कहल जाला हमनी के देहात के क्षेत्र में। हमरा बता कई दशक से हम जने बड़ा लंगटे घूमत होके ताना बड़ा यहाँ के कीर्तन गावत होके हमारा साथ बहुत सीनियर बनी यहाँ के। आज शायद जे शख्स अभी फ्रेम में जे बैठल बनी परिचय के मोहताज तो नहीं है, सब लोग तो जानते हो हमरा के। हम मतलब कि जे नारदी विद्या के शौकीन हुई, जे व्यास के शौकीन हुई, जे स्टेज के कार्यक्रम देखत हुई, वो तो हमरा बता कि परिचय के ना ये बताओ कि पड़ी कि यहाँ के बानी, लेकिन फिर भी एगो फॉर्मेलिटी खातिर बताता नहीं कि यहाँ के बानी हमार बड़ भैया जप्पन जापानी जी, जेकर नाम सुर्खियों में हमेशा रहेला। आज यहाँ के धरा गइल बनी तो यहाँ के आज रगड़े खातिर कुछ सवाल हमरा पूछे के बाद से यहाँ के आज इंटरव्यू में बैठले बनी। सबसे पहले स्वागत बा। नमस्कार बा, प्रणाम बा। और हमारा शैलेश भैया के चैनल जे भी देखता और सबके नमस्कार बा, प्रणाम बा और आप सबके हार्दिक अभिनंदन बा। तो आज हम सही में घेरा गइल बनी, धरा गइल बनी और आज हमारा इंटरव्यू बा। तो देखी सवाल पूछब हम हार्ड रउआ से जापानी बिया हार्ड सवाल पूछब। आ एगो दशक रहे, एगो दिन रहे कि जापानी भैया गाना हमनी के सुनी जा, लेखनी बड़ा बहुत कम रहे। हमनी के गाना बजाना से बहुत दूर रहने से पढ़ाई लिखाई के और दौर चलत रहे। ना पढ़बे कैनी सो ना कोनो नौकरिए लागल, नाच बजा में आवे के रहे। हमरो नौकरी लाग रहे लेकिन एक्सपायर हो लागते बच गए। नाच बजा में आवे के रहे तो का कइल जाए, भाग नसीब में लिखल रहे। यहाँ के गाना पर हमने सुनी जाने वाला हमने के मने अभी पढ़ाई के पीरियड चलत रहे। अच्छा जापानी भैया, हाँ बोली। आज के जौन दौर बा कीर्तन तो ढेर दिन से गावत नहीं, आ नारदी विद्या के एगो मने सिद्धस्त कलाकार रह बानी, एमे मैं दू गो राय नहीं खे। अच्छा आज के जौन गाना बजाना चलता वो टाइप के गाना बजाना वो काहे नहीं की करत? अब देखी वही तरह के गाना बजाना लोग कह के स्कॉर्पियो से घूमता, मन उ कमाई हो कौची करे वो जानत नहीं। तो खुल के बताई कि काची कमाई हो। हम तो समझत नहीं बात करे कि रउआ अपना मुंह से कहिए से कि हम तो मान ली देखत नहीं रौरा। हाँ। ठीक बा, मान ले कि जो करता रौरा के बोलावता, दू पार्टी के बोला दिलस आ रौरा आ दोनों ब्यास गइल बनी आ अपने माई बहन करत नहीं, एकरे नु कमाई खतनी रउआ। हाँ तो वो तो सारा दुनिया लोग देखता कि माई बहन होता वो के पैसा आवता। रउआ तो अपने माई बहन कर, जो करता के जहाँ कोई नहीं कि वही बेरा गिरे लगी। अच्छा एगो बात बताई तो रउआ वो काहे नहीं करत कि रउआ स्कॉर्पियो चढ़ी? देखी वो सब ठीक बा, लेकिन कुछ तो हेवजी मान लगी तो धन संपत्ति जितना माई बहन के कमैले बन गया वो तो यही रह जाए कि हिसाब केहू के बाकी ना रही। तो जान जाई हिसाब माने कौन चीज का कर्म के फल। हाँ वो कर्म फल मिल ही के बाद। अच्छा तो जे करता वो तो नहीं खेडे रात, वो तो करता, वो तो कहता कि हमरा खातिर बेहतर बा। वो बेहतर भाई जो जे देखी समाज कहेला, अच्छा है भगवान कहेले कि जरा खूब माने जे अथी करता न रखे और करे के मौका देले। अच्छा रउआ माने नहीं करे के चाहती ना, हमनी के भैया कुछ डर से ना हुई ना, एकदम ना हुई। अच्छा तो माने काची के डर बा, काहे डरता नहीं रउआ? डेरा तनी हम की